डीके मिथिला एक्सप्रेस फिल्म का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बोलो बोलो थामे वाली सिंहासनी मैया की। अइले शेरा वाली आसन लगा पैसा मुमाई के करना धोई के पैसा मुमाई के करना धोई के अइले शेरा वाली आसन लगा पैसा मुमाई के करना धोई के अइले सेहरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के अइले सेहरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के पैसा मुमाई के चरण धोई के पैसा मुमाई के चरण धोई के बड़ी भाग से अइले जोटा वाली मैया पैसा मुमाई के चरण धोई के अइले शेरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के अइले शेरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के पैसा मुमाई के चरण धोई के म्यूजिक बाय नवनीत राजा। बोलो बोलो थामे वाली अइले सिंहासनी शेरा मैया वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के कोई कहै छै माँ के 10 भुजा वाली कोई कहै छै माँ के छियै जोटा वाली छियै जोटा वाली मैया कोई कहै छै माँ के 10 भुजा वाली कोई कहै छै माँ के छियै जोटा वाली गाँव गाँव में है छै देवी माँ के पूजा जग जननी आदि शक्ति वाली के बड़ी भाग से अइले शेरा वाली मैया पैसा मुमाई के चरण धोई के अइले शेरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के पैसा मुमाई के चरण धोई के म्यूजिक बाय नवनीत राजा। अइले शेरा वाली आसन लगाबू पैसा मुमाई के चरण धोई के धूप लिया दीप लिया आरती उतारू गंगा जल अरहुल फुलवा मैया के पखारू मैया के पखारू जय हो धूप लिया दीप लिया आरती उतारू गंगा जल अरहुल फुलवा मैया के पखारू डाले चुनरी नारियल सूज दियौ चढ़ाबू जग जननी आदि शक्ति माई के बड़ी भाग से अइले शेरा वाली मैया पैसा मुमाई के चरण धोई के रिकॉर्डिंग स्टूडियो अखतवारा।